स्टूडियो दिल्ली। संदीप बाबू माई बाबूजी के तू लाचार करेला। भैया ये भैया काहे से करत रह भैया ये भैया। माई बाबूजी के तू लाचार करेला। भैया वैसन काहे व्यवहार करेला, व्यवहार करेला। माई बाबूजी के तू लाचार करेला। भैया वैसन काहे व्यवहार करेला, व्यवहार करेला। भैया बताओ तारा रहते हो भाई बाबू बनिहारी करे भूखे रहे तो हम के रहला के का फायदा भैया। संदीप बाबू भौजी के आइल डोली तहिए से बदलल बोली। बोल हमर भैया हो काहे हमर भैया। ए भैया काहे करत रह सोनू। जहिया से आइल डोली तहिए से बदलल बोली। जहिया से आइल डोली तहिए से बदलल बोली। बोल हमर भैया हो काहे हमर भैया। अलगा रहे खाती काहे मार करेलो। भैया वैसन काहे व्यवहार करेलो, व्यवहार करेलो। ए भैया बेटा तो बुढ़ापा के माई बाबू के सहारा होला ए और तू तो माई बाप के अत्याचार करत रह। वो लोग के लाचार करत रह। भौजी के बात सुन के माई बाप के काहे अत्याचार करत रह। काहे अत्याचार करत रह। करलो भौजी के कहल काई से तो भइलो अलगा। काहे हमर भैया हो काहे हमर भैया। करलो भौजी के कहल काई से तो भइलो अलगा। करलो भौजी के कहल काई से तो भइलो अलगा। काहे हमर भैया हो माई बाबूजी के तू लाचार करेला। भैया वैसन काहे व्यवहार करेला, व्यवहार करेला। भैया बाबूजी खुदे भूखे रहते मजदूरी करके तरा के पढ़ा लिखा के बड़ा कैले तहर शादी ब्याह कैले। आज उन्हीं पर तू लाठी करत रह भैया। उनके के मारे करत रह भैया। ए भैया तनी विचार करो। पढ़े के आइल बारी कहलो चलाव कुदारी। जाके संतोष खेत में हो जाके संतोष खेत में। पढ़े के आइल बारी कहलो चलाव कुदारी। पढ़े के
संत खेत में हो संजय सावन काहे ना विचार करेला भैया वैसन काहे व्यवहार करेला सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो